अब भीतर ए रहिए, कदे बाहर ना झांकण की भी कोशिश करे। ये मेरी गैल इसा बर्ताव क्यों करे? इसमें मेरी के गलती थी? वो तो चला गया, मेरी जिंदगी नरक होगी। इस तै बढ़िया वो मन्ने भी गेला ले जाए, या उसकी बजाय मैं ही चली जांदी, कम से कम ये दिन ना देखने पड़े। माँ, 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 मन्ने भूख लाग रही है। फिर? माँ, खाण ने तो दे दो ढंग तै किमे। एक तो बाहर लिकड़ने की कोशिश ना करया कर, भीतर कर ले ना मुंडे ने। डाकणे, मेरे बेटे ने तो खागी और के देऊं तने खाण ने, और अब बाकी भी के रह रहा सै? माँ, वो तो राम के हाथ में थी, मेरी के गलती थी उसमें? जबान लड़ावै रे। राम के हाथ में थी, राम के हाथ में पहले ना थी, तेरा आण तै पहले ना मरया वो, काला मुंह वाली। माँ, मन्ने क्यों कहे? ये तो सब किस्मत का लेखा जोखा हो सै। बस, बस, ल्याऊं सूं किमे। ले। मांज लिए रे अपने ने, भीतर धर लिए रे। ठीक सै माँ। ठीक सै माँ। ये दूं तो भी झोटा सी पड़ दिया उसे। भाभी, गीता का बुलावा है, आ जाइयो, इबे आ जाइयो। ठीक सै बेटा। के बात बेटा? वो गीता का बुलावा है, इबे आ जाइयो। चाल, इब आऊं। माँ, किसका के हो सै? मन्ने बता, तेरा उस तै बोलना जरूरी था? किसे का शुभ काम होण देगी कोनी। माँ, मन्ने के करया था? वो ही घर ना आके मेरे तै बतावे था। बतावे था। न्यू कोनी कह सका थी तेरी ताई से भीतर? अगले का छोरा का टिक्का करण आ रहे हैं। गलती होगी माँ मेरे से। और तने न्यू बेरा, अक कोई शुभ काम में तेरा विधवा का होना जरूरी कोनी। ठीक है, काम कर ले भीतर ने, कदे छाती पर चढ़ के देखण लाग जा, न्यू ने, न्यू ने। तेरी आदत सै गंदी। अरे इन दीदे नीचे न रखे कर, ऐ ढके रखे कर इसने पल्ला ने न्यू। तने तो बताने पड़ेंगे सारा सौदा। जी तो ऐसा करे, घेटी में दे दूं गूठा, डाकणे। डैण आ बड़ी मेरे घर में, कर ले काम है, जाया हूं मैं। राकेश। भाभी, किस तरह पिछाणा है? अच्छा, ये मैं पिछाण भी ना सकती? अच्छा। और अपने देवर ने तो पिछाण होएगी। आ गया रे राकेश? हाँ माँ, आ गया। कुछ तो कपड़े बदल ले, चले जा। ठीक। ये काम करेगी पाछे। हैं? मन्ने के कर दिया माँ? ठीक कर दिया। के करे थी उसका राकेश गेला? माँ, मैं कुछ ना करूँ थी। खिड़की गेट कोन पाटा थी? तने न्यू कोन बेरा तू के है? विधवा सै तू, विधवा। ठीक है। अर विधवा के ये शोभा कोनी, नहीं चलता है। तने के समझाऊं? मन्नै के करया है? और के करेगी तू? निरभाग। चल जा। ते करम आली। जिब न्यू कह दिया तू, आगे ना आया कर, आगे ना आया कर। इस पै और डालण लागी डोरे। 2 मिनट बाहर न गई थी। दादी, आज म्हारे घणे सारे आपकी बाट देखे हैं। आऊं सूं बेटी, कासण मांजण लागी थी। कासण बाद में मांज लियो, आ जियो। मांज ली तो या आई मैं, चल। के कहती? अरे वो छोरा बाहर बैठे सै। हाँ, हाँ। मैं तो हो लिया तैयार फिर, चलो। चल फिर। माँ, कित जाओ सो? तन्नै टोकणा जरूरी सै कि जाऊं सै? माँ, मैं तो तैयार कोनी होई हूँ। फिर के करेगी तैयार होगे नै? माँ, मैं कोनी जाऊँ के? तेरे ती 20 बै बता राखी सै, अक तू विधवा सै, किते शुभ काम में कोनी जाणा तन्नै, कोनी जाणा, फिर तू के मानै सै? बीच में फासरा अड़ाए बिना रहे कोनी नी। माँ, फिर मैं तो दुआ ए दे के आऊंगी नए जोड़े नै। अरे दुआ कोनी देणी, तेरी तो बददुआ लागेगी। ठीक है, नए जोड़े नै तेरला जोड़ा निभा दिया तन्नै। माँ, मेरे हाथ में थोड़ी ना थी, तू क्यों बार बार मन्नै कोस्या फिर वाए बात कह, तेरे समझ में कोनी आंदी। किते शुभ काम होंदा तो तेरे हाथ लागणे अशुभ हो जा सै। कोई रिश्ता करण जांदा हो, कोई पीलिया लेके जांदा हो, कोई सगाई करण जांदा हो, कोई किमे करण जांदा हो, अर तू दिख जा ना बुआ म्हारी, तो वो काम अशुभ हो जा सै, पूरा कोनी होंदा। चाहे कोई खेत में बीज बोण जांदा हो, ठीक है। अर फिर तू तो न्यारे, तेरी तो ढाई चाल न्यारे रहंदा है। जाण देगी बे, परा नै मर ले, ये तेरा थोबड़ा मेरे आंख्यां आगे अड़्या रहेगा। चल रे। भाभी कोनी आवा? कोनी जाणा उसनै। चल आगे नै। भाभी। हाँ देवर। हैप्पी होली। खा ले। क्यों के माँ? यो के करया यो? यो के करया है? अरे तन्नै यो के करवाया है? क्यों के माँ? अरे यो लाल रंग इस खातर शुभ कोनी। अरे काला माथा, यो के पाप कर दिया तन्नै? अरे तन्नै शर्म आणी चाहिए। माँ। बेलिहाज है। तो भाभी है मेरी। के मामा करे, भाभी है। तो गुलाल तो भाभी के लगाऊंगा, और किसको लगाऊंगा? अरे ये कोनी लगवा सकती, इसकी तो दुनिया बेरंग सै, इसकी खातर सारे त्योहार शुभ सै, या कोई त्योहार नहीं मना सकती। और तन्नै के करया यो? क्यों कोनी मना सकती? क्यों कोनी मना सकती? पाप है इसकी खातर। तो पाप क्यों सै? मैं पूछूं सूं माँ। अरे तन्नै के समझाऊं? तन्नै यो लगाया क्यों सै? और तू लगवा लिया रंग, है महापापण। माँ, मन्नै बेरा कोनी चाल्या। बेरा कोनी चाल्या तन्नै। इसमें भाभी का कसूर कोनी। तन्नै लगाया है क्यों? इन्हें खेलणी कोनी होली। तो माँ, क्यों कोनी खेलनी? मैं देवर हूँ, मैं क्यों कोनी खेल सकता मेरी भाभी गेल्या? अरे यो विधवा सै, अरे विधवा होली नहीं खेल सकती। विधवा होली कोनी खेल सके? कोनी खेल सकती। इसकी खातर सारे रंग दूर सै, इसने ये एक धोला रंग। माँ, विधवा होली कोनी खेल सके ना? कोनी खेल सकती। विधवा होली कोनी खेल सके ना? कोनी खेल सकती। ले माँ। अरे क्या कर दिया तन्नै यो? माँ, मैं थमने साक्षी मान के आज अपनी पत्नी स्वीकार करूँ इसने। इब खेल सके है। अरे यो के करया तन्नै यो? हाँ, के करया है यो? माँ, इसने के अपनी जिंदगी जीने का अधिकार कोन्या? अरे बेटा, या विधवा सै और लुगाई एक ए बार ब्याह हो सै उसका। मेरी माँ, थमने तो विधवा की जिंदगी काटी होड़ी है ना, थमने सारा बेरा है विधवा की जिंदगी के हो है। अरे या बात तू कहवै राकेश, यो समाज के कहवैगा? माँ, समाज तै मन्ने कोई मतलब कोनी। मन्ने भी बेरा है विधवा लुगाई की इसी जिंदगी हो है, फिर मैं क्या करूँ, समाज के लड़ना पड़े। तो समाज तै कोई मतलब है आपां ने, अपना घर सुधार माँ। देखिए, अपमान की जिंदगी जीवे है, या सहन हो सके है के माँ? फिर भी चुप पड़ी है। माँ, हाथ जोड़ के कहूँ हूँ, जी लेण दो इसने भी आपकी जिंदगी। बेटा, यो काम करण तै पहला एक बार पूछ तो लेंदा इसने। माँ, इन तै के पूछना होता, या तो दो राह पे खड़ी है। मैं भी जाणू सूं, इसका उगदा सूरज सै, मेरा ढलदा है। मन्ने बेरा विधवा का दुख किसा को है। फिर मैं कह नहीं सकती, मन्ने मेरा काट दिया, क्यों मेरे हाथ में लेने तू था, मन्ने तेरे सारे दिन काट दिए। ठीक, जे थारी या मर्जी है तो मैं थारे तै न्यारी की पाटूंगी, जे तन्ने या स्वीकार सै तो भाई मन्ने स्वीकार। बेटी पूजा, इस धोला बाणा नै काढ दे बेटी, आज तक कदे धोला बाणा ना पहरी। जा। चल। बेटा, तन्ने बड़ा अच्छा काम करया। मैं भी न्यू ए चाहूँ थी अक या पूजा बेटी मेरे रहवै अर तेरी बहू बन के रहवै। फिर मैं समाज के डर तै कह कोनी सकूँ। आज तन्ने मेरे मन की बात पूरी कर दी बेटा। मालिक तेरी जिंदगी ला, थारी जोड़ी बनाए रख। हे मालिक सच्चा, मेरे बहू बेटियां की जिंदगी में कदे दुख की कोई बाल भी नहीं आनी चाहिए। अर बेटा इसे सुभाव में रहेगा ना, तो बेड़ा पार हो जाएगा, पाछले दुख याद कोनी आवेंगे। मालिक जोड़ी बनाए रख। माँ। हाँ बेटा। खुश रहो बेटा। अर देख, इब सै होली खेलण का मजा था, इब थम होली खेलो। अर मैं अपने हाथां पे रंग लगाऊंगी बेटा। ले बेटी। भगवान करे थारी या रंग बिरंगी दुनिया बनी रहवै। अर ले, इब थम होली खेलो, मैं एक काम जा आऊँ हूँ। तू कित जा है? और मैं क्या करूँ? अच्छा, होली नहीं खेलांगे तो माँ ने परमिशन दे दी। एकले एकले लगाओगे। इस प्रकार से दोस्तों, एक अभागन के भाग में रंग भर गए। समाज में ऐसे बहुत सारे किस्से मिलेंगे, लेकिन अब इसमें उनकी क्या गलती है? जब वे विधवा हो जाती हैं, क्यों उन्हें समाज से अलग कर दिया जाता है? उन्हें भी जीने का हक है, आज़ादी है। इसलिए समाज से ये कुरीतियाँ जड़ से खत्म होनी चाहिए। इसी के साथ आपसे विदा लेता हूँ, फिर आऊँगा एक नई स्टोरी के साथ। जय हिंद।